देख ले ले भतारा त बड़ी पचतैनी फाड़ देले पिठिले के डंडा मारले बा 24 घंटा फाड़ देले पिठिले के डंडा मारले बा 24 घंटा भोरे भोरे लह भर के पहुन लगैनी देख ले बा भतारा हमारा पचतैनी फाड़ देले पिठिले के डंडा पिटल बा 24 घंटा फाड़ देले पिठिले के डंडा मारले बा 24 घंटा। JK Yadav Films. DJ रंजीत राज। कैसे ओकरा भुलाइए सखी करिले बहुत प्यार हो संगे स्कूल सहगे कॉलेज पढ़नी हर साल हो बात होत रहे 2-4 घंटा तोरा ले बा पीठा पटंटा फाड़ देले पिठिले के